दोस्तों पंहिंजा वे ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी ॿारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजा वे जंहिंजा अचण वारा एपिसोड धमाकेदार थियण वारा आहिनि। छो त पंहिंजा वे ड्रामो हाणे अहिड़े हिकु ज़बरदस्त मोड़ ते पहुतो आहे। हाणे ॾिठो तव्हां जाबरे वारा कीअं भॼी विया, टंगनि ते ज़ोर ॾेई करे हेॾा थुल्हा मुड़ुस बि पहाड़ लताड़े भॼी विया ऐं ज़ख़्मी बि थिया, पोइ बि चाकर ख़ान हुन जा वाठा हुनखे पकिड़े न सघिया। यानी इहो केॾो न दोखो आखियुनि जो। ऐं हिकिड़ी नंढड़ी लही जी कंडड़ी जी पासो ॾेई कासिम लिकी वेही रहियो त उठ वांगुरु थुर कयूं उतां चाकर ख़ान जो सौट हलियो वियो। वञी चई अदा शॉट हू त भॼी वियो। यानी हिकु अजीब क़िस्म जो ड्रामो आहे। अॻे फिल्मुनि में जेको सिंधी में ग़लतियूं कंदा अखि जो पासो वठी बंदूकूं हणंदा, अखि उन्हनि खे बंदूकनि खे रोकंदो हुयो, त हाणे बि उहा ग़लती सेम वरी दोहराई पई वञे। होॾां जेको आहे दोस्तो सांवल छॾे ॾींदो सिकू जे ख़ानदान खे पकिड़े वठंदो आहे, लेकिन उनजी मिंथ में ॾिसी उन्हनि मां हथु कढे छॾींदो आहे। छो सांवल ज़ालिम न आहे। अहिड़े हिसाब सां दोस्तों अॼु वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते। अगरि अपडेट सुठी लॻे त महिरबानी करे शायदि कोसो व्लॉग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। मिलंदासीं तव्हां सां कंहिं ॿिए वीडियो में। तेसीं ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।